इन्नै औलाद और जाम के दे दो, मेरे तै तो को होवै नहीं, कर लेगी कोई करेगा वो। के हो गया? किमे ना होया, तू भी लेक्चर देण आगी के उरै? ये मेरे तै भी न्यूए बोलण लगी तू। सही कहूँ हूँ। के सही कहवै है? और माँ ने कौन सी गलत कही है? के चाहवै तू? न्यू बता दे मेरे तै। ब्याह तै पहले सारी बात बताई थी ना, के बात है, के ना है। तो बेबे, मैं बच्चा पैदा ना करूं, इबी तो मैं खुद बालक हूँ। तो ब्याह के क्यों लाए थे तन्नै? न्यूए तो लाए होंगे। मन्नै कही थी के मेरे तै ही ब्याह करवा दे उसका, कोई और ले आती। प्रीति, ये बात तो तन्नै उस दिन ना कही मेरे तै। मन्नै उस दिन तू दिखै थी, ठीक सै? फिर ये मैं कित गई? मन्नै तो जाण बेरा ए कोन्या, मैं पागल हूँ। उस दिन तेरे ध्यान में कोन्या, मेरे तै क्यूकर काढी थी घर तै, मेरै सारी वे बात याद है। फिर ये उन्हीं बातां लेके बैठी रहोगी के? मैं तो उन्हीं बातां नै याद रखूंगी। और मेरे तै उम्मीद ना राखिए कि मैं बच्चा पैदा करूंगी। और मेरा यो आखिरी फैसला है, दोबारा कह ना दिए। तन्नै बाबू की इज्जत का कोई भी ख्याल कोनी? मन्नै कोन्या। ना मानै? मैं किसे की ना मानूं। और चली जा उरै तै, मन्नै आराम कर लेण दे। थोड़े ठंडे दिमाग तै सोच। मैं जाऊं के उरै तै उठ के? ना, मैं जाऊं, पर मैं न्यू कहूं, थोड़े ठंडे दिमाग तै सोच। सोच लूंगी मैं, जा। इतना बड़ा फैसला इतनी जल्दी ना लिया करै। ले राख्या है बड़ा फैसला। तो सोची तो न्यू थी। पिंटू। के हो गया माँ? माँ, तू बता न्यू के हो गया? ये माँ, होया के? भाई, आज मेरा हाथ पकड़ के मोड़ दिया और मेरी घेटी भींच दी प्रीति ने। देख, मेरे उरै भी लागी। बात क्या हुई माँ, पूरी बता। मैं सुहांदी कोनी भाई, न्यू कह सै घर तै लिकड़ तू। म्हारै घर तै वा क्यूकर काढ सकै है? मन्नै तो के कही थी बेटा, मन्नै तो न्यू कही थी, मखा बेटी, मन्नै एक पोता चाहिए सै, न्यू कह सै रांड, तन्नै क्यां का पोता? तेरे तै नाट्या था ना माँ, था ना ल्यावै इसनै। अरे। पर तू भी नहीं मानी उस दिन। मन्नै के न्यू बेरा था बेटा, मन्नै तो न्यू सोची थी, ले मेरे नाम ना चाल जाएगी, दूसरी आ जाएगी, ले। चाल गई वो। राखी सै मखा इसकी बाण ठीक सै, के बेरा कौण कड़ै की होगी, और बहू नै सेधा की आई हुई, फिर भी दोनों बाण सैं। ना इब चाल गी तेरी वंश बेल, पट ग्या बेरा। बेटा, मैं तो छिकली इस बवासा था दूसरा था। तो माँ, तेरे तै नाट्या था उस दिन, तेरे भी ना समझ में आवै। पर फंसी तू कोनी, फंस मैं रह्या सूं इब। जै सुसरी नै गला घोट के मार दूंगा तो फिर तू न्यू कहेगी, यो करया के? ना बेटा, गला घोट के मारेगा ना तो दोनों का अपणा हथकड़ी घल जाएगी माँ बेटियां का। वा बडली बेचारी शरीफ सै, सारा काम करै, पर तन्नै भी वा सुहाई नहीं ना। छोटी ल्याऊंगी, छोटी ल्याऊंगी, देख ली छोटी। भाई, मन्नै तो न्यू थी, मखा नाम ना चाल जाएगी और मन्नै के करणा था, मैं तो तेरी ए मारी मरूं सूं, पिंटू। अरे ले माँ, जिसका बालक कोनी उसका घर कोन चाल दे के? गोद भी लिए जाया करें ये। भाई, इसनै इसके बाप नै बुला कर इसनै खंदा दे, या तो मन्नै जीता मारेगी नहीं तो। कोई बात ना माँ, आज उसनै वो बेरा पटेगा, क्यूकर हाथ ठाया करूँ उसनै। अरे मेरी राखी की मुंह में जबान भी कोनी, अरे या इसी डंकड़ी आई। तू रुक माँ, और तू बीच में ना आ जाइए, अड़ै बैठी रहिए एक बार, मैं देखूँ। सीनी भागा इसे। ना ये घणी बदमाश है, या तो आए गए खानदान की, इसा इसका बाप अर इसी है या, दोनों बाप बेटी ये तो कटखाणे सैं। छुटवाऊंगी, राखूं कोनी, एक घड़ी भी कोनी राखूं, चाहे मन्नै मेरे छोरे का तीसरा ब्याह क्यों ना करणा पड़ो, इसनै कोनी राखूं पर जटा बन रहा है। जाऊं। प्रीति! क्यों आ? ये ड्रामा है तेरा? के बोली तू माता की? के बोली? ए, के है, के ड्रामा है तेरा? चल, तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरी माँ ताईं कहण की? तेरी हिम्मत क्यूकर होई? एक तो न्यू बता दे। हिम्मत क्यूकर होई तेरी? हैं? क्यूकर होगी तेरी हिम्मत? क्यूकर होई? फिर हाथ भी ठावै, हाथ भी ठावै, हाथ भी ठावै। तन्नै कोनी बेरा माँ के ऊपर इसनै हाथ ठाया आज। तू क्या करे थी? तू भी खाओगी। बहुत होली है तेरी, हाथ ना लगा दिए मेरी बाण के। अरे तेरी बाण तो तन्नै बेरा किसी सै, तेरी बाण जिसी तो तू कदे जिंदगी में भी कोनी हो सकदी, ठीक है? अरे पाछै मेरी माँ कानी देख भी ना जाइए। तेरी माँ तै भी कह दिए, मेरे कानी लखा भी ना जा, और बालक जामण की मेरे ते कदे जिंदगी में भी ना कह दे, हाथ छोड़ दिए। पहली बात तो सुन, इज्जत ते रह ले। मैं तो इज्जत ते रहूं हूँ, तेरी माँ ने समझा लिया, मैं नू कहूँ। समझा ले राखी इसने। बेबे, बहुत होली है, इतने दिन सहन कर ली, इब ना करूं। बहमी। देख लिया, मना लिया। फिर आप भी क्यों हाथ ठाओ थे? अरे माँ पे इसने ठाया, वो ठीक था? मैंने समझा दी थी या। के समझा दी? या तो मेरे ऊपर भी हाथ ठाण फिर ऐसे। शर्म कर लो कुछ। समझा दी थी। संभाल ले उसने जाके। समझा दी ये। प्रीति, ए प्रीति। आजा। घणे दिन बाद में संभाली तन्ने तो मेरे ते ही। तेरी याद आ गई तो सोची प्रीति हूँ तो मिल आऊँ। अच्छा, इब याद आई तेरे? ईब आ गई। ईब कर ले कितनो लाड प्यार करे है। लाड प्यार की बात कोन्या, मेरे ब्याह ने कितने दिन हो गए, ईब आई है, ब्याह में भी ना आई, जानी एक गिफ्ट ना देना पड़ जा। गिफ्ट की के बात करे है, ईब ले लिए गिफ्ट, कितना क लेगी? अच्छा, चल छोड़ गिफ्टां ने तो, न्यू बता, आज उरे क्यूकर? आज खुशखबरी है तेरे खातर, उरे कार एजेंसी में मेरी नौकरी लाग गई। फिर तो अच्छी बात है, उरे रह जाइए मेरे धोरे। जदी तो आई हूँ, तेरे कनी रहूंगी बे। अच्छा, बैग ना लेकर आई? बैग भी लेके आई हूँ, पहली तन्ने तो संभाल ल्यूँ। अच्छा, मेरे ते संभालन खातर पहले मिलण ना आगी और बाद में बैग लेकर आओगी। इब सारी बात उरे ही करेगी अक भीतर भी लेके चलेगी? भीतर क्यों कोन लेके जाऊंगी? चाल, चा पानी कोन्या पियाऊंगी तने। ए, घर में सारे ठीक है? हाँ, सारा ठीक है। तू बता, जीजो तो राजी है ना? जीजो जमा बढ़िया है। चल, बेबे ते मिलाऊं तने। राखी, बेबे आई एक बार बाहर। ओहो। नीरू ठीक है? हाँ, ठीक हूँ। दोनों बाहण एक जगह कइयां? कइयां के, तन्ने के बेरा कोनी? मन्ने कोन बेरो। कब सी आई? बस अभी आई हूँ। और सब ठीक? हाँ, सब ठीक है। तू बता। बस सब ठीक है। बैठ जा, पानी ला। बैठ जा। आज तू भी बैठ जा। मैं पानी ले आऊँ, तुम करो बात। ठीक सै, ले आ, जल्दी लेके आइए। अच्छा, दोनों बाहण एक जगह कइयां, दो भाई हैं के जीजो रे? हे ना, दो भाई कोना, एक ए है। अर एक के दोनों ब्याह राखी हम तो। हैं? अइयां कइयां? अइयां तो बात नू है। बेबे की जिसके गेल शादी हुई थी ना, तो बेबे का बालक कोनी हुई, और उसकी सास जो है ना, दूसरा ब्याह करे थी जीजा का। बेबे ने सोचा, अगर दूसरा ब्याह हो गया तो मेरा भी घर उजड़ेगा, तो ये इसने मेरा उरे ब्याह करवा दिया। अच्छा, फिर? फेर के बेबे, मैं इस घर में ब्याह करवा के आ गई। अरे मेरी सास की मेरे गेल भी ना बनती, सारी हाणा लड़ाई राखे जा है। इब लड़ाई को के कारण है, तेरी क्यों कोन बने? मेरी न्यू ना बनती बेबे, मेरी सासू ने चाहिए पोता, और मेरे तो बालक पैदा होवे कोन्या। क्यों, इबे तो मैं खुद बालक हूँ। हाय, तू के टाबर ही रह जागी? तेरी उम्र की ही ना अपनी माँ, तो आपां ने तीन तीन चार चार पैदा कर दिया। हाँ। तो तू के चाहे है, मैं भी बालक पैदा करूँ, मैं ना करूँ? या तो यो जिद लगाए बैठी है बस, तू ये समझा दे इसने कुछ। सही है भाई, टाबर तो पैदा करना ही पड़ेगा, ब्याह होगो तो इब टाबर करना ही। एक काम कर लेने, तू कर दे फिर बालक पैदा। किसी बात करे है, चल इन बातां छोड़ तू, जीजो कठे है? कित जाण ने कित जावे था, ऊपर बैठा है, रोवे अपनी किस्मत ने। प्रीति, कोई ना, जा तू मिलवा दे इसने। मैं ना जाती, मिलवा ले तू, तने मिलवा के लेके आणा तो, मेरे गेल तो वो बोलता ही ना। चल मेरे साथ चल। ठीक है, मैं जीजो मिल लूँ। मिल ले जाके, लड़ाईखोर तै। कोई आ जाओ, बालक बालक, हद होगी भाई। देख वो रहा तेरा जीजा। राम राम जीजा। राम राम जी। कौन राखी? प्रीति की फ्रेंड है नीरू, साथ पढ़ा करती कॉलेज में। कैसे हो जी? मैं ठीक हूँ, ते बताओ। और नीरू, घर परिवार सब ठीक है? हाँ, सब ठीक है। चलो, अच्छी बात है। और यहाँ कैसे फिर? कार एजेंसी में जॉब लग गई हूँ जीजा। हाँ, या तो फिर पार्टी देगी। पार्टी भी देंगा, थारी छाती पर रहूंगी, थारी छाती फूकूंगी बे। चलो कोई नहीं, एक उरे ही रहोगी या? कोई नहीं, इसका घर है। वैसे भी थम दोनों बाहणां तो छाती भरे राखी मेरी। अच्छा, देख ले नीरू, इसकी तो ये बात है। इब तीसरी की भी तैयारी कर लो, मैं भी थारी फूकूंगी। चलो, ऊपर आला जो करेगा वही होगा। के कर सकां, इसका आगे तो म्हारी कुछ चलदी कोनी। कोई ना, मर्जी तो उनकी है, पण छाती तो थारी फूकणी है। कोई ना, फूक लिए, तू राजी रह। आप एक काम करो, प्रीति ने और नीरू ने ना किते बाहर घुमा लाओ। दिमाग ठीक सै तेरा? जाणा तू भी जा सके, प्रीति का नाम ना ले दिए मेरे आगे। यार, आप समझते क्यों बस ना? मन्ने नहीं सुननी। बालक है वो, आ जाएगी समझ, इबे बुद्धि ना है उसमें। इस्से की उम्र की है ना, बालक हो आप। समझ जागी धीरे धीरे। समझ ली, मैं हाथ जोड़ू हूँ, मन्ने कोनी उसके साथ रहना, और ना आज का पाछे उसका जिक्र करिए मेरे धोरे। नहीं, बस समझा ली, समझ में थारे आंदा नहीं। तो उसके समझ में ना आती, आप भी ना समझो के कुछ? के समझूं मैं? यार, मैं उसने इस परिवार खातर तो लाई हूँ। परिवार खातर ल्याई होगी, तन्ने बेरा है ना, नकचढ़ी वा। माँ गेल भी हाथापाई कर ली, मैं उसका जांदे फेर मारूंगा। आगे इसी हरकत ना करे वा। जिम्मेवारी लेओगी तू? मैं लेके आई हूँ तो जिम्मेवारी भी ले लूंगी। तो रहने दे, ले ली तन्ने जिम्मेवारी। मैं थक लिया उस टाइम, उसकी ना बात करया कर मेरे आगे। नहीं बता, तेरे तई कदे मैं आज तई कदे महसूस होने दी किसी चीज की कमी? फिर? फिर या बात भी मान लो आप मेरी। मेरे पे कोनी वा हैंडल होंदी ना, मैं उसने, प्लीज समझ, तू ही समझा दे। मैं कोनी उस तक कोई फीलिंग होया करे इंसान के दिल में, उसके प्रति मेरे अंदर कोई फीलिंग कोनी। या बात तो जीजा दोनों ने समझनी पड़ेगी। बात भतेरी हो ली, आप इन दोनों ने किते बाहर घुमा लाओ इब। तेरे दिमाग में कोनी पड़दी, भेजा में खाली सै तेरा। मैंने कही ना प्रीति का जिक्र ना करया कर, और घणी प्रीति प्रीति वाली तू भी। चल चल चल। ये प्रीति प्रीति, धेले बरगी शक्ल कोनी उसकी प्रीति। कोई ना जी, क्यों भड़क ल्यो हाण की? अणने छोड़ो, जो बात है, कोई दिक्कत है थारे, ते मन्ने एक दोस्त समझ के बता सको हो। कहो तो सही हो जी आप, बट कोनी ने मेरा जीना हराम कर रखा है। कोई ना, चिंता क्यों करो हो, मैं हूं ने। कोई बात नहीं, हो आप ठीक है। सही है, कोई बात कोनी, मैं आप ताईं ऐसे कुछ नहीं कह रहा। बाकी आप भी ज़्यादा इमोशनली अटैच मत हो मेरे साथ। मैं तो फंस रहा हूँ, मैं आपने कोनी फंसाना चाहता। मेरे बात शेयर करो, दिमाग हल्को होवेगो थोड़ो। होवेगा, बट मेरा माइंड कोनी करदा इब काम, मैं बहुत डिस्टर्ब हूँ, प्लीज़ आप समझो। और बाकी मिलो परिवार ते, मैं आता हूँ। जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार, सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार। तन्ने बेरो है, मैं तो कदे सोची भी कोनी कि थारे साथ इतनो अट्रैक्शन हो जाएगो कि एक मिनट कोनी रह पाऊंगी मैं। अच्छा यार। हाँ। बाकी सही में मेरा भी जीना हराम हो रहा था। दोनों बाहणां ने बहुत बुरा हाल कर रखा है मेरा। बडली तो फिर भी थोड़ी शरीफ है, छोटली तो यार पूछा मत, मैं उसने देखना भी पसंद नहीं करता। या बात मैं आऊं ताई समझ गई ही, जद ही मेरा होई कि बंदो तो दुखी बहुत है, अयां को के करूं कि भाई ऐ की जिंदगी में भी थोड़ी सी खुशी आवे मेरी बट सही बताऊं भाई, मन्ने भी उन तक मैं न्यू कोनी सोचा था तेरे के लिए इतना अट्रैक्शन हो जाएगा या प्यार हो जाएगा। बट धीरे धीरे पता नहीं क्या हो गया, एक दिन मैं रात में सोचूं था तेरे बारे में, और इतनी प्यारी सी है, कम से कम ऐसी ही मिल जाती। और इब आगे बिल्कुल भी टेंशन कोनी लेनी है, मैं हमेशा साथ हूँ थारे, ठीक है? पक्का? हाँ, पक्की। प्रॉमिस? प्रॉमिस। देख लियो, साथ ते भी ना छोड़ दियो। कोनी छोड़ूं, ठीक है? यार, तन्ने इसा लग गया कि मैं तेरा साथ छोड़ सकूं? लागे कोनी, लेकिन कह तो दियो एक बार ही। बताऊं? कि दो दिन ते मन्ने इसा महसूस होने लग गया कि मैं जिंदगी जीऊं। मेरा ऐसा जी हो रहा था कि भाई मैं मरना चाहूँ था, अपना आप ने खत्म करना चाहूँ था। इसी बात दोबारा मत बोल दियो। नहीं यार, सही में मैं तन्ने छोड़ के जा भी कोनी सकता, क्योंकि प्यार तेरे ते इतना हो गया। बट प्लीज़, मन्ने सिर्फ प्यार चाहिए और कुछ नहीं चाहिए। कोई बात कोनी, कोई टेंशन कोनी, इब भी तो जिंदगी और भी प्यारी हो जाएगी, मरणा भी डर। छोरी इस दिन खातर पढ़ाई। अंकल, अंकल, कौन है तू? कौन है? पापा। कौन है ये? इस दिन खातर पढ़ाई थी के? अंकल। नौकरी लाई मन्ने तू? अंकल, गलत मत समझो। तू कौन है? अंकल। पापा, प्लीज बात तो सुनो एक बार। के बात सुना? घर ने चल, मैं घर ने सुनूंगा तेरी बात। चल घर ने। नीरू। घर ने चल, सीधी घर ने चल। और कौन है तू? अपना घर चल जा, तेरी खैर चाहो है तो। है कौन तू? अंकल, मेरी दोस्त है वा। दोस्त? कोई दोस्त नहीं। अंकल, हम कुछ गलत कोनी, दोस्त है मेरी वो। दोस्त है तो घर पे आके बात करना मेरे से, ठीक है? जाओ अपनी, भाग जाओ, इसी में खैर नहीं है आपकी। नीरू, मैं आऊंगा, डरिए ना तू। चल घर चल बेटा। के था छोरी हो? बोलती क्यों ना? देख, सांस बंद हो रहा बिल्कुल। न्यूए भेजी थी के सीकर तू मन्ने, अक बेटा अच्छा पढ़िए, नौकरी लागिए। पापा। मेरी नाक कटाण लाग रही तू। पापा, इसी किमे भी कोनी थे सोच रहे हो यहाँ को, वो सिर्फ दोस्त है मेरो। तू मन्ने सच सच बता दे बेटा, के बात है? पापा, सिर्फ दोस्त है वो मेरो। हाँ, मानू है बात ने कि वो थोड़ो सो दोस्त तू ज्यादा बढ़ के थोड़ो सो कुछ है। अर यो के था? यो के था जो मैंने देख्या? छोरी, तू बातां ने गोल मोल कर रही है, बता दे मन्ने बात के है, सच बता दे। पापा, गोल गोल के घुमावे ही बातां ने, कह तो दी कि हाँ, दोस्त तू थोड़ो बढ़ के है मेरे लिए, पर ते सोचो इतनी गलत भी कोनी। बेटा, गाम में इज्जत है मेरी, सारी पंचायतां में जाऊँ हूँ, अर ये संस्कार ना दे राखे मन्ने तेरे ते कि नू दोस्तां के साथ घूमेगी। मैं लास्ट बार कहूँ, कोई बात है तो मन्ने बता दिए बेटा, मैं बात कर लूँगा, इसी कोई वो कोनी। बेटी मन्ने भी अच्छी लागे। हाँ पापा, मैं थारा संस्कार छोड़्या भी कोनी ही। हाँ, अगर बात म्हारा बीच में थोड़ी बहुत भी आगे बढ़ी तो मैं थाने बता दूंगी, लेकिन फिलहाल इसी कुछ भी कोनी। तो बेटी, मन्ने तेरे पे भरोसा था, जब बाहर पढ़ाई है, जब नौकरी लगाई है, अर मेरा भरोसा ने तोड़िए ना बेटा। ना पापा, भरोसो बना के रखूंगी। तो ठीक से बेटा, मन्ने एक कप चा प्या दे, मन्ने तेरे मार दी भी ना काम, मन्ने बेरा कोन था बेटा। चाचा। हाँ बेटा। के करो हो? मन्ने बात करनी है। हाँ बेटा, किमे जाड़े पाड़ू था, बोलो बेटा, बात बोलो, शर्माओ क्यों से? चाचा, मेरे या समझ में कोनी आ रही, जो मेरे मन में विचार चाल रहे हैं, मैं थाने बताऊं कैसे? हाँ बेटी, तेरा बाप बराबर हूँ, चिंता मत कर बेटी, जो बात से ना वो बता। तेरी आज तक कौन सी बात टाली है मन्ने? बात टाली कोनी चाचा, जदी तो थारे कन आई हूँ। पापा ने तो मैं या बात कह कोन सकूँ, तो मन्ने चाचा थारे अलावा कोई भी सहारो कोन दिख्यो। हाँ, बोल बेटी, के बात से? बात या है चाचा, मैं कोई लड़के ने पसंद करूँ हूँ और प्यार भी करूँ हूँ। लड़के ने पसंद करे से? हाँ। हाँ बेटी, या के कह उठी? चाचा, और तो कोई समझ ही कोन रहे हो, ते भी या बात क्यों करो हो? मैं थाने कह दी या बात, मन्ने कोन बेरो पापा ने ते कयां मनाओगा, थारो काम है। हाँ बेटी, या के कह उठी? या बात तेरे बाप ने किस तरह कहांगे आप, उसमें तो गुस्सा ही घणा है। चाचा, ए बात को भी मन्ने भी बेरो है कि पापा में गुस्सो बहुत है, जदी तो मैं थारे कन आई हूँ और मन्ने कोन बेरो ते कयां मनाओगा। थारो बड्डो भाई है, ते जाणो और थारो काम जाणे। मैं थाने कह दी जो बात ही। ठीक है बेटा, मानना है तो मुश्किल, फिर भी मैं तेरी खातर कोशिश करूँगा मनाने की। मन्ने चाचा विश्वास है थारे पे, थे कुछ भी करके पापा ने ते ही मनाओगा। जैसे। हाँ, बोल भाई घीसू। एक बात करना चाहूँ था। बोलो। गुस्सा तो नहीं होगे? बात करना चाहूँ, गुस्सा तो नहीं होगे, या किम बात हुई यार? बात बोल। भाई, बात ऐसी है, अक नीरू से ना एक लड़का ने पसंद करे है। के कहे? हाँ, नीरू ने मेरा आगे बताई से भाई या बात। के बात करे घीसू यार, छोरे ते प्यार करे है? हाँ भाई, नीरू ने बताई है। मन्ने पूछी, मेरे ते ना बताई उसने। भाई, आप तो डर गई वा। भाई, थारे तो डरदी ने कोनी बताई उसने, मेरे तो बता दी सारी बात। क्यों, मैं उसका बाप कोनी? फिर भी डर लागे से उसने थारे ते। बाप ने बालक प्यारे हो हैं, मेरे ते बता सके थी वा बात। कहूँ था ना मैं, अक बतांदी थाम छोह में होगी, इस वास्ते थारे आगे कोनी बताऊँ। तो यार, छोह की तो बात है। तो एक काम कर, चल तू आया है ना मेरे धोरे। हाँ। बेरा पाड़, वो छोरा कौन है, के काम करे है, जै सही लाग्या तो मैं कर दूंगा। ठीक से भाई। मैं तेरी इज्जत रखूंगा, टेंशन ना ले तू। ठीक से भाई, मैं नीरू ने पूछूंगा, और फिर थाने बताऊंगा। पूरा बेरा पाड़ के जब बात करिए मेरे ते। हाँ, पूरा बेरा पाड़ के बात करूंगा भाई। हाँ। देख ले, या ताली पाछे वो पिंटू टोंदा हांडेगा, दो दो घड़ां सा कोई सी ठाक। चौधरी राम राम। राम राम जी। आप कौन? हम तो पिछाणे कोनी। जी, हम तो रिश्ते खातर आए थे। बैठो। आपके छोरा बताया। मेरे छोरे का तो रिश्ता हो रहा सा जी, दो दो बहू आ रही मेरे तो। घीसू, के कह था तू? हाँ भाई, मेरे ते के बताई थी उसने, अक ब्याह करा रखा उसने। ए राखी, पानी लाई बेटा। ब्याह हो रहा थारे छोरे का? हाँ जी, हो रहा है मेरे छोरे का तो, दो हो रहे हैं, एक न छोड़ो। दो दो ब्याह हो रहे हैं, फिर तो गलत जगह तो नहीं आ गए आपां? हाँ भाई, जगह तो सही है, पर हो सके नीरू ने भी नहीं बेरा हो। किसने बताया जी यो रिश्ता थारती? पिंटू थारा ए छोरा है ना? हाँ जी, मेरा ए छोरा है पिंटू। बता भाई घीसू। आजा बेटी। हो सके भाई, नीरू ने भी नहीं बेरा हो अक छोरे ने ब्याह करा राख्या, नीरू ती नहीं बताई हो। मेरे तो जी दो बहू आ रही छा, ये तो सै बड़ली और एक सै इस तै छोटी, इसके टाबर टूबर कोनी होए, फिर ये आपकी छोटी बाहण ने ली आई। तो थारा छोरा है ना? हाँ जी। वो मेरी छोरी ते प्यार करे। ये बताओ मैं कित जाऊं? या के बात कहो सो जी थम? मैं सोच समझ के आया हूँ, सही बात कहूँ। ना जी, इसी किमे बात हो और तो मेरा छोरा मन्ने बतावा कोनी, और दो दो बहू बैठी मेरा। मैं तो आया था रिश्ते खातर, और थारे छोरे ते पूछ लियो। और देख, दो दो ब्याह हो रहे हैं, तो मैं तो अपनी छोरी ने की ढाल दे दूं रे? यो तो कोई भी बाप ना दे, मैं के। देखो जी, आण दियो पिंटू ना, मैं पिंटू तो बात करूंगी, दिखा। कर लियो आप बात, मैं तो देखो रिश्ता करूं कोनी उरे। एक बात कहूँ जी थमने? दो बोलो जी। वो क्या कर रहा ना, मैं तो माँ सूं, बेटा बेटी की बात सै ना, भीतर की जाण ली सूं थोड़ी घणी। देखो जी, किमे सोचा ही होगा मेरे छोरा ना, जब प्यार करे सै तो टाबर आपसरी में। क्यों, बड़ली का तो टाबर हों कोनी, और छोटली न्यू का समझ आमू कोनी। जी, मैं अपने बालकां नू कुएं में की ढाल दिखा दूं? आपके लड़के की दो शादी पहले हो रही, दो वो भी तो किसी की बेटी हैं, उनका भी तो घर बर्बाद होगा जी। चौधरण या पार पड़े कोनी। थम इस बात की चिंता ना करो, मेरे दोनों ही काम की कोनी। के करूंगी राख के ना, नाम ना खातर, वंश बेल चलाण खातर मन्ने ब्याह करया था छोरया का, तलाक दिवा दूंगी मैं। नाम ना ए सब कुछ हो के, वो भी तो किसी की बेटी हैं, वो भी तो किसी बाप ने पाल के भेज राखी हैं। जिद मेरे खसम की नामना ही नहीं चलेगी, तो फिर मैं उनका के करूंगी बांझां का? तो किते इलाज कराओ तुम उनका। इलाज करा लिया जी हमने तो। देखो, मन्ने तो या बात सही लागे सै। और थारी छोरी का म्हारा छोरा पसंद सै, और म्हारा छोरा का थारी छोरी। देखो जी, थारा है बेटा, तमने तो सब कुछ पसंद आओगा। हमने तो 100 चीज देखनी पड़ेंगी ना। के बेरा जी, भगवान ने इन्हें की जोड़ी बना राखी हो तो और। ना जी, या बात बने कोनी, बाकी आप कुछ भी कहो। सोच लियो जी, देख लियो। भाई, या बात कोनी बने। दो पहले आप घीसू, तू ही कह रहा था अक चाल घर बार सही है, सब कुछ बढ़िया है। घर बार में कोई कमी नहीं जी, पीसा धेला की तकलीफ नहीं, किसी चीज की तकलीफ नहीं होने दूं थारी छोरी ना मैं। जी, पैसा ए सब कुछ नहीं होता। भाई, इस बात का नीरू ने भी कोनी बेरा होगा अक उन्हें पहले तो दो ब्याह करा राखे सै। चल भाई घीसू, छोरी ते ये बात करांगे। छोरी तो के बात करनी लागत थी जी, जो बात करनी है वा मेरे तो करो थामी। नीरू की चिंता ना करो, जमा न्यू हाथा पर रखूंगी। और म्हारा गाम गुआंडा में रुक्का सा जी, किसे ना भी पूछ ल्यो। और यो रिश्ता तो कर जाओ थामी। नहीं, आपका रुक्का होगा जी, लेकिन मैं छोरी ते बात करे बिना रिश्ता करूं कोनी। पछताओगे, इसा घर नहीं मिलेगा थमने। बात मेरे तो समझ में ना आई भाई। एक बात बता घीसू, तने देखी नहीं वा चौधरण कितनी तेज है? हाँ, देखी थी भाई। मन्ने इसा लागे नीरू ने सारी बातां का बेरा है। भाई, नीरू ने ये बात अपने धोरे बताई कोनी। अरे तो तेरे ते जब सारी बात बताई उसने, या बात भी पूछनी थी। इब बता दे, तेरी भी तो छोरी है वा। हाँ, मेरी छोरी, जिब तो मन्ने उसकी तो फिर मानी। इस घर में धकेल देगा? ना, कोन धकेला। देखा चौधरण कितनी तेज बोल रही थी। हाँ। क्याएं की दिक्कत नहीं आण दूं, फलाना ढिकड़ा। हाँ, तो भाई नीरू ने पूछ लियो। मेरे तो यो घर समझ में नहीं आया भाई। ना, मेरे को नहीं आया भाई, पर नीरू ने पूछ लियो इस बात का बेरा सै नहीं बेरा। नीरू ते ये बात करांगे। आजा मेरी जान, आज तने मेरी मम्मी तो मिलवाऊंगा, ठीक है? यो के है? नीरू, के है यो? के है, तन्ने कोन दिखे? प्यार करा हम एक दूसरे हूँ। पागल हो रही है के? माँ, राखी। बात सुन, घणा ड्रामा करण की जरूरत कोनी। ड्रामा मैं करूँ हूँ, थम करो हो? ड्रामा ही करे है, प्यार तो तू कर भी कोन सके। एक तो तू मेरी दोस्त है, तो इस क्या तो सिर बाधा ठा रखा है, ना करे। मन्ने आदर ना ठा रखा, तेरे बेटे ने ठा रखा है। पहली बात तो सीधी खड़ी हो माँ, मैं बताऊँ के है। इस तै तो मेरी बने भी कोनी ना यार, तन्ने भी बेरा है किसी, जिसी भी सै, चल ठीक सै, पड़ी है कूण में, बाकी राखी का तन्ने बेरा है। बट माँ, मैं इस छोरी तै प्यार करूँ। ठीक सै बेटा, कर ले ब्याह, मैं तो राजी सूं। इसका बाप और इसका चाचा है ना, जिद भी मन्ने तो कही थी, मेरे तो कोई आपत्ति कोनी। या तो बांझ सै, और या ऊँट कोटी के दिन फांसी दे दी थी मेरे इसने, बावला, या के रखण जोगी है गई बित्ती। ब्याह कर लेगा, यो कौन सा मतलब होया? लोग है मेरा, ब्याह ना करण दूं। ओ हेलो, मेरे कानी देख के बात करे। कुण से को अपने पत्नी का है, कदे फर्ज निभायो है अपनो तू? तो तू सिखाओगी के मन्ने पत्नी का फर्ज क्यूकर निभाया करे? सिखाऊंगी के, सिखावा लाग रही हूँ, समझ में कोनी आवा तेरी बीबी। के मतलब? मतलब तो यो है, बताओ। बात सुन, मन्ने तेरे तै घणा कोई मतलब कोनी, ना कदे रह्या, अर मैं इसतै प्यार करूँ। बावली बात कोन्या करया करे। हाथ छोड़ दे। बेबे, समझा ना इन्ने। के करण लाग रहे हो आप यो? तन्ने कोनी बेरा, इसने कदे सीधा मुंह बात करी है जिंदगी में? फिर इसने बात ना करी तो आप न्यू करोगे? पिच परो ले। तेरो हक कोनी, खत्म हो गयो। क्यां का कोनी हक? मैं उससे तो प्यार करूं, मन्ने कोनी बेरा। बेबे। नीरू, तू तो समझदार थी, तन्ने म्हारे साथ धोखा करा, शर्म कोनी आई तन्ने थोड़ी सी भी? बेबे, इसने शर्म ना आती? क्यों? एक दोस्त होके भी, और दोस्त के नाम पर धब्बा है, जो अपनी दोस्त का घर उजाड़न लाग रही। ओ हेलो, कोई धब्बा धब्बा कोनी, प्यार करूं इसतै मैं। हम कोर्ट मैरिज कर आए हाँ। मैं ना मानती इस मैरिज ने। क्यां खातर कोनी मानती? हम कर आए। तो हम कौन हाँ दोनों? या तो मेरी बहू रहेगी, पर तू ना बेरा कौन सै। के मतलब है? कदे निभाया है कोई फर्ज? कदे करी है ढंग तै सीधा मुंह बात मेरे तै या मेरी माँ तै? कदे बात होई है तेरी ढंग तै? तन्ने तो मेरी माँ मारण की भी कोशिश कर रखी है। मन्ने ना बेरा, मैं कोनी रह सकदा तेरे गेल। माँ, यो के होण लाग रहा, तन्ने दिखता कोनी? न्यू कह्या करे के घर के बड्डे अच्छा बुरा सब जाणे हैं, पर तू भी इसका साथ दे रही है। चल काम कर, देख मेरे के बटुआ सी बहू आई सै, देखिए 9 महीना पोता होगा मेरा, ना तो तेरा टाबर होण दे, और या रखण जोगी सै ए कोनी, के करूंगी? धक्के मार के काढ दे बेटी इन्ने, काढ दोनुआं ने। माँ, के करण लाग रही है? मैं तेरे तै झोली करके मांगू, मेरा सुहाग लौटा दे, इनतै समझा ने। के समझाऊं? कोई मामू कोनी तेरी, अच्छा? उरे तै लिकड़ ज्या, बोलबाली। कित जाऊंगी माँ मैं? कित्ते जा, मन्ने कोनी बेरा। मेरे तै गलती होगी कि मन्ने तेरे पे हाथ उठाया, और आगे तै या गलती ना करूं मैं। बेबे। मन्ने माफ कर दे, देख। मानू, मेरे तै होगी गलती, भूल जाओ उस बात ने। कितने एक दिन दिल पर रखोगे? कोनी भूल्या जा मेरे तै, समझ में कोनी आंदी तेरा बात। के समझूं मैं? मन्ने कर दे माफ, मेरी बात सुन, मेरी ओर तै तू कित्ते जा, कित्ते रह, मन्ने कोई मतलब नहीं तेरे तै। बाहर लिकड़ ले सीधी मेरे घर। कित जाऊंगी मैं? कर दो ना माफ। माँ, समझा ना इन्ने, मैं तेरे पैर पकड़ूं। मैं कित जाऊंगी? माँ। मेरे को, बेबे। हाथ जोड़ूं माँ मैं तेरे आगे, माफ कर दे। ठीक सै, चल खड़ी हो। कह दे ना माँ इनती। पर माँ, एक बात बताऊं, रोवा ना इब, आगे तै इसी गलती ना करिए। या जिसी तेरी दोस्त है ना, उसी ए मेरी दोस्त है। ना तो हमने ब्याह करया, ना कुछ और करया, ना हम एक दूसरे तै प्यार करते। हैं? सिर्फ तेरी आँख खोलण खातर करया था यो। मन्ने भी बेरा था इस बात का। अच्छा, के तेरा अक्कल लगाण खातर था ये सारा काम। मेरे तै तो बता देते आप। तू भी इससे प्यार में पड़ रही थी, मोह माया बाण। कदे सोची थी तन्ने मेरे बारे में? गंदे मेरे ताई। सही करया आपने, जो या चीज करके मेरा अक्कल लाग गई, नहीं तो मैं कदे भी ना सुधर पाती। मन्ने लगदा कोनी भी तेरा अक्कल लाग रही है, ढंग तै रह लिए। अच्छा, मैं ढंग तै रहूंगी, टेंशन ना लो आप। अरे तेरी ए दोस्त सै। चल, चाय बनाऊंगी, आ जाओ। चल, बना। आ जाओ माँ। आ जा। चल तू भी।